गोड़ लागतनी रउआ सबके बहुत बहुत स्वागत बा रउआ सबके आपन भोजपुरी चैनल अंजोरिया में। ई बरा जौन चावल के रेसिपी शेयर करे वाले बानी नु अतना नीमन बनेला कि एकरा सामने तो बिरयानी या पुलाव सब फेल बाटे। एकरा के नु रउआ सब टिफिन में देवे खातिर बना सकतानी जा, लंच में देवे खातिर बना सकतानी जा, घर पे केहू मेहमान आइल होखे तब बना सकतानी जा, त्योहार के टाइम पे बना सकतानी जा, छुट्टी में बना सकतानी जा। बहुते आसान रेसिपी बा, चली शुरू कइल जाओ बनावे ई। तो एकरा खातिर लियाई हमनी के 200 ग्राम पनीर। पनीर के छोटे छोटे काट के ओकरा में तनी मनी हल्दी तनी मनी मिर्ची डाल के मिला के एकरा के तवा पर हमनी के फ्राई कर लियाई। हल्का सा तेल डाले के जरूरत बाटे, थोड़ा सा ही तेल डाल के एकरा के फ्राई कर लियाई। एकरा के दोनों ओर से गोल्डन होके तक भून लेवे के बाटे। चली दूसरा तरफ हमनी के दूसर कढ़ाई रखल जाओ आ ओकरा में तरकारी भुने के तैयारी कल जाओ। तो एकरा में 2-3 चम्मच तेल डालले बानी, हम ऑलिव ऑयल डालले बानी, रउआ सब कोनो और तेल ले सकतानी जा। तो एकरा में गाजर आ बीन्स डाल देल बानी छोटे छोटे क के। जब थोड़ा हल्का सा पाकी जाई तब एकरा में हम डालब प्याज, ना तो प्याजवा जर जाई फिर अच्छा ना लगेला ओकर टेस्ट। जब हल्का सा प्याज भुना जाई नो तब एकरा में पतला पतला शिमला मिर्च काट के डाल दियाई। और जौन हरियर की प्याजवा होखेला तो ओकरा में आगे वाला जौन उजरका वाला जौन होखेला ना हिस्सा तौना के अभी डालल जाई, हरियरका के बाद में डालल जाई। अब पतला पतला एकदम पत्ता गोभी के काट के डाल लियाई। आ जौन मकई होखेला ओकरो के उबाल के अब मटर के उबाल के एकरा में डाल दियाई। आ ओकरा बाद जौन जौन तनी मनी ना लहसुन अदरक के पेस्ट, ई माने रउआ सबके नीमन लगेला तो थोड़ा ज़्यादा भी डाल सकतानी जा। हमरा घर में केहू के पसंद ना पड़ेला ऐसे एकदम तनी मनी डालले बानी। आई देखी 2 गो बड़ टमाटर के नु घीस देले बानी, ग्रेट कर देले बानी, पीसले नहीं ओकरा के। आ उहो डाल दियाऊ। आ ओकरा बाद तेजे आंच पे एकरा के पकावे के बाटे। आ सब्जिन के हमने के बहुते एकदम मुलायम नरम नइखे करे के, तनी हल्का सा जौन ओकरा में माने जौन क्रंची टाइप के रहेला नु तो थोड़ा ज़्यादा अच्छा लागेला खाए में। तो अब एकरा में डाल दिया नीमक। आ नीमक जौन बाटे तौन पहिले तनी कमे डालब जा, काहे कि अभी एकरा में डलाई सॉस वगैरह तो ओकरा में थोड़ा नीमक रहेला। आ काली मिर्च के पाउडर डाल दियाई। अब एकरा में हमनी के डाले वाले बानी जा अगला जौन बाटे तवन थोड़ा सा एकदम हल्दी। आ हल्दी के काम बस हल्का सा कलर देवे के बाटे, ना तो एकरा में हल्दी नहीं डलाई तो चली। आ एकरो के तेजे आंच पर बस एकदम हल्का सा 10 से 20 सेकेंड खातिर भून लेवे के बाटे। अभी देखिए एकरा में डालल जाई एक जौन पैकेट बाटे ई मैगी मसाला। ई मैगी मसाला से नु टेस्ट बड़ा बढ़िया आवेला। बाकी रोज सबके अगर ना पसंद पड़त होके नु तो किचन किंग मसाला चाहे गरम मसाला डाल सकतनी जा। एकरा में 1-1 चम्मच हम डालत तनी ई जौन चिल्ली वाला सॉस आवेला नु, रेड चिल्ली सॉस आ ग्रीन चिल्ली वाला सॉस तौन एकरा में डलाई। आ 1 चम्मच एकरा में डलाई सोया सॉस जौन होखेला तौन। आ 1 चम्मच डाल दिए जौन टमाटर के सॉस होखेला तौन। आ ई सब चीज़ के जौन बाटे तेजे आंच पर मिला दिए। बस खाली एकरा के मिला वहीं भर के बाटे, सब कुछ पाकल बाटे ऑलरेडी। तो एकरा के बस 10 से 20 सेकेंड कर दी जा। और ओकरा बाद एकरा में डाल दी जब पनीर। आ पनीरों के डाल के एकरा के मिला दिया। अब एकरा में डालल जाई चावल। तो चावल जौन बाटे तो पहिले से बनल होखे के चाही, ठंडा होखे के चाही। गरम चावल एकरा में नइखे डाले के, गरम चावल डालब जा तो टूट जाई, पूरा चिपक जाई। तो हम तो ज़्यादातर का करेनी कि अगर रात में बनावेनी तो दोपहरिये में चावल तनी एक्स्ट्रा करके बना के रख दियाला। तो साँझ तक ले जौन भातवा बाटे न उ ठंडा हो जाला एकदम और बहुत अच्छा बन जाला, ओकरा में इचको चिपकेला ना। आ बस एकरा के औरो 10 से 20 सेकेंड लागी रहुआ सबके मिला लेवे के बाटे। आ बस ई तैयार हो जाई। ऊपर से तनी मनी जौन हरियरका प्याजवा होखेला उ डाल दियाई। बस ई हमनी के चाइनीज़ पनीर फ्राइड राइस रेडी बा। अगर ई वीडियो रहुआ सबके ठीक लागत होई तो एकरा के लाइक कर देव जा, एकरा के अपना दोस्त मित्र संगे शेयर कर लेव जा, आ चैनल के सब्सक्राइब कर लेव जा। एक बारी जरूर ट्राई करब जा।